जोहार छत्तीसगढ़ और जय जोहार। मैं हूं तपेश जैन और हमन लोग श्याम टाकीज में हैं। ये फिल्म लगे है जोहार छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी फिल्म है। देवेंद्र जांगड़े एकर डायरेक्टर भी है, हीरो भी है एकर। इसके बाद में नाम पहले फिल्म रहिसे तहलका मोर नाव के, तो नाव के तहलका मचात है देवेंद्र भैया। बहुत अच्छा पिक्चर बनात है, बहुत बढ़िया चलत है ये जोहार छत्तीसगढ़। का कहिबो, का दिमाग में आय रहिसे कि ये फिल्म बनाए के, जोहार छत्तीसगढ़ बनाना है? तहलका के बाद बहुत दिन हो गए रहिसे, 2 साल के गैप करे हंव। मैं चाहत रहेंव कि कोई ऐतिहासिक पिक्चर लेके आंव और नरी वरी बैठ के देखत हो आप मन। तो एक सब्जेक्ट चलत रहिसे छत्तीसगढ़िया और परदेसिया, एक छत्तीसगढ़िया क्रांति सेना, ओकर ऊपर ये फिल्म मोर बेस्ड है और पब्लिक के जबरदस्त रिस्पॉन्स मिलत है। का कहत हो कि ये पिक्चर लेके ये छत्तीसगढ़ में कैसे विकास हो सकत है? का कॉन्सेप्ट रहिसे आप मन के दिमाग में? एक जब छत्तीसगढ़ राज्य जब अलग होथे तो अपन भाखा, बोली, संस्कृति ला बचाए बर अलग किए जाथे, मतलब संरक्षित किए बर अलग किए जाथे। लेकिन जब से छत्तीसगढ़ राज्य अलग होए, तब से ना तो यहाँ के भाखा, बोली, न संस्कृति, कोई भी चीज़ संरक्षित नहीं होए। तो वो चीज़ ला मैं फिल्म के माध्यम से आम दर्शक तक पहुँचाना चाहता हूँ कि अगर अपन घर के भुइयां ला खुद नहीं बचाहू तो कोई दूसरा वो नहीं बचाए। कौन कौन कलाकार एमा काम करे अभी? कलाकार सब नामी गिरामी कलाकार मन काम करे है। शिखा चितामरे मोर अपोजिट है, जो बहुत सारे सुपरहिट फिल्म दे चुके हैं। सोनाली शाह है, राज साहू प्रोड्यूसर है, राज भाई अब डेब्यू करे थे, बहुत ज़बरदस्त रोल करे हैं। अनिल शर्मा है, विक्रम राज भैया है, किशोर मंडल जी है, सलीम अंसारी, हेमलाल कौशल, उपासना वैष्णव, पुष्पेंद्र दादा, क्रांति दीक्षित, बड़े बड़े दिग्गज कलाकार। बहुत बढ़िया करे हो। गाना भी आप लिखे हो इस पिक्चर में? हाँ, गाना। एक आध गाना बताओ हमन मन ला, जैसे भी आपके गला बैठे हुए है, लेकिन कैसे भी गाना होथे, एक आध गाना सुना दो, दो लाइन। अभी फिल्म के जम्मो गाना चलत है। वैसे तो मोर गाना एक बहुत ज़्यादा वायरल होवत है, जेमा सब कोई नाच देवत है पर्दा म चढ़ के। जिंदगी के डोर रानी तोर संग ऐसे बंधा गे, एक ये गाना है। और एक वीर नारायण सिंह जागी, एक राज भाई के गाना है, कर डारे बस मा रे अपन मया के तैं। तो ये तीनों गाना भी धमाकेदार सुनील सोनी है, वो गाइस है गाना। कौन कौन गाना गाइस है एमा? एमा अनुराग भैया, अनुराग शर्मा मोर आवाज़ में गाना गाए है और अलका चंद्राकर दीदी है और सुनील भैया है जो राज के गाना ल गाए है, राज के जो ओकर वॉइस संगीत वाला भी दे। काखर संगीत है? सूरज महानंद जी के संगीत है एमा, बहुत प्यारा संगीत दे सूरज महानंद जी ने। का खासियत होही कि ये पिक्चर देखे बर जब दर्शक आत है और काबर आही दर्शक ये पिक्चर देखे बर? ये फिल्म छत्तीसगढ़िया मन बर बनाया है, तो छत्तीसगढ़िया मन देखना आही, ये उम्मीद करत हूँ। और आज उम्मीद मोर फलीफूल होइस हे, ये आज हाउसफुल रहिस हे। बहुत अच्छा है, आप मन के शुभकामनाएं कि छत्तीसगढ़िया मन ला और छत्तीसगढ़ के माटी में, छत्तीसगढ़िया वो है जो छत्तीसगढ़ से प्रेम करथे। एक सिंपल परिभाषा है, जो छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ से जो प्रेम करथे वो छत्तीसगढ़िया है। अपन माटी ला नवाओ, एकर मान सम्मान ला बढ़ाओ, यही आप मन करत हो। देवेंद्र जांगड़े जी, आप मन ला शुभकामनाएं। मोर साथ में दिनेश साहू जी भी है। धन्यवाद। जय जोहार और जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। पूरा जनता ला मैं अपील करना चाहत हूँ कि आवय और ये छत्तीसगढ़िया फिल्म है, छत्तीसगढ़िया हक लड़ाई संस्कृति पर है, ये फिल्म ला सुपर डुपर हिट बनाए। जय जोहार, जय छत्तीसगढ़।